भाई हमार आज तो जना के एगो ऐसा न्यूज सुनाइब जोना के सुन के तो जना के मिजाज एकदम फ्रेश हो जाई। दरअसल है बाबा खान जो कुछ दिन पहले पवन सिंह के बारे में बहुत ज्यादा उल्टा सीधा बोलत रहे, आज एकर सारा चर्बी उतर गईल, एकर कुल गर्मी झड़ गईल। खैर हम तो बहुत पहले ही कहत रही कि एकर बात के बहुत ज्यादा सीरियस लेवे को जरूरत नहीं खे, ये खाली फेमस होके खातिर पवन सिंह के टारगेट कर रहल बा। और जौना दिन पवन सिंह एकर बात के सीरियस ले लेना, ई बाबा के ढाबा एकर पिछवाड़ा में घुस जाई। और आज ई बाबा के ढाबा एकर पिछवाड़ा में घुस गईल। पहले ई वीडियो देख लो जा। हमारा पवन सिंह का जो विवाद था वो खत्म हुआ। विवाद पवन सिंह के तुम फैन हो लेकिन पवन सिंह जैसा इंसान नहीं हो। पवन सिंह की सोच क्या मैं बताऊं, मैंने बात किया उससे, उसने खुद बोला कि महाराष्ट्र और मुंबई हमको मान सम्मान दिया, हम उसका इज्जत और रिस्पेक्ट करते और तुम कहते हो तुम तब हो पवन सिंह का विरोधी लोग का हाल बा, इहो साजिश फेल हो गईल, ऐसो दालना गलल। चलो जा कोनो बात ना, फिर से ट्राई करो जा और कुछ बढ़िया से ट्राई करो जा। का ई बच्चन वाली हरकत करो ताल जा, जौना के तो जानी साजिश कहत आलो जा न, ओकरा के हमन को लवंडई कहे नहीं जा। साजिश ऊ होला जौन समझ में न आवे, करे तुहन का साजिश बच्चा बच्चा के पता चल जाता। और अब भोजपुरी का कुल यूट्यूबर, न्यूज रिपोर्टर और भोजपुरी का कुल क्रिएटर लोग का बारी बा। करे जो पवन सिंह के बारे में बाबा खानवा बहुत ज्यादा उल्टा सीधा बोलत रहे, तो तुहन के उछल उछल के कूद कूद के पवन सिंह के बारे में बहुत ज्यादा उल्टा सीधा बोलत रहसन कि पवन सिंह डेरा गई न, तो पवन सिंह डर के मारे मुंबई नहीं खन जा, तो पवन सिंह डर के मारे अपन शूटिंग कैंसिल कर देना। और अब तुहन के मुँह में लाड़ हुरल बा, अब तुहन के मुंह से बकार निखे निकलत। साला नमक हराम गद्दार भोजपुरी कहीं खा के अब भोजपुरी के साथ ही गद्दारी करता लसन। और खास करके बाबा खान खातिन एक लाइन स्पेशल, एक बिहारी खाली 100 पर भारी ना, एक बिहारी 1 लाख पर भारी होना बुझाइल। आइंदा से कोनो बिहारी या फिर भोजपुरिया समाज के गलती से भी टारगेट कैले तो तोर सारा दुकान तोर पिछवाड़ा में घुसा दिया। जय हो पवन भैया, जय हो भोजपुरिया समाज।